संगवारी हो, राष्ट्रपति के दत्तक पुत्र पंडो जनजाति, जेमन ला संकटग्रस्त जनजाति घलो कहिथे, एमन के सुरक्षा के कोनो इंतजाम मौजूदा सरकार ह नइ करे हे। ए घटना ला सुने के बाद आप मन भी ए बात ला मान जाहू। संगवारी हो, बलरामपुर ले संदिग्ध परिस्थिति म घर ले पंडो जनजाति के दो बच्ची मन गायब हो गए हे। ए घटना ले इलाका म सनसनी फैल गए। ए पूरा घटना वाड्रफनगर थाना क्षेत्र के आय। परिजन मन बच्ची मन के अपहरण के आशंका जताए हे। पुलिस हर ए मामला ला दर्ज कर बच्ची मन के तलाश शुरू कर दे हे। बताया जात हे कि होली के एक दिन बाद झारखंड के दू लड़का मन बच्ची मन के अपहरण करे हावे। खोजबीन के बाद म बच्ची मन के नइ मिले ले परिजन मन मामला के शिकायत थाने म करे हावे। उहें, ए मामला म एएसपी विश्व दीपक त्रिपाठी हर बताइस के पुलिस मामला दर्ज कर जांच में जुट गए हे। जल्द ही आरोपी मन ला पकड़े जाही अउ सकुशल बच्ची मन ला बरामद कर ओमन के परिजन मन ला सौंपे जाही। त संगवारी हो, ए खबर आप मन ला कइसे लगिस, कमेंट सेक्शन में जरूर बताओ। इसने आने खबर बर जुड़े रहो हमर चैनल ठिहा छत्तीसगढ़ ले।